वाड पडटा संवसारांत व्हडलो मनीस करूंक माय पाया शेता थोडे दोतोर आदोगाद इंजिनियर जावन गोराब्याक नांव हाडटा थोडे गोरदार सोडून देवाचे शेवेक पाद्री जावंक वेता पाद्री देव म्हूण यारी सदांच आमचे शेवेक तयार जेजूच्या मोगाची जोरती उदोक तानेल्याचे ताळ्यार रातीच लोकां पासत वावरोन केन्ना मातशें चुकोत जाल्यार गाडयेचो दोंगर करून नावताचें उबयतात वाऱ्यार इगोर्जेक तेंकोन एका कोंवेतान एक माद रावताली सकाळची उठोन पिडेस्तांक भेटोंक आश्रामांत वेताली पाद्री स्कुटरीन ती कापा वयना म्हूण लोकोरी गजाली सिस्टरीक पावोंक पाद्रीक वेळ नासलो ताकाय दूख जाताली लोक उलोयता तें आयकोन पाद्री तिचे शेवेक वेता सकाळचो पावयता सांजचो परत घेवन येता थोडेच दिसांनी गांवचो लोक बोलदेंत उलोयता म्हणटात पाद्री इगोर्जेंत आसोना बोगोर माद्री फाटल्यान भोंवता आमच्याच पाद्रीक आमी कोंदेनार करून उरसार किळायले पूण तांणी इस्कॉलां कॉलेजी बांदून नेणारांक जागोयले चोरांक गुंडांक कोंवेडतेर कोत्ता तें पळोवन दुस्मान उपरासले बरी खबर तांचे काळजांनी रिगोवन तांकां जेजूचे सीस केले एकल्याशी चूक जायत तर सगल्यांक केंडूंक फावना आमचेच बरी मनीस ते ताकाय आसात भावना कोणाचे आकांताक पावतात हिंदू मुस्लीम म्हूण चिंतिना आमचे पाद्री कोत्तात तो वावर दुसरे धर्मांतले करिना